नमस्कार, डुग्गरनामे थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। पुंछ जिले दी मंडी तसील च अज्ज होए इक सिड़क हादसे च इक जने दी मौत ते पंज लोक जख्मी होई गे। एह् हादसा बलनाई रोड थमां जा करदे इक टैम्पो ड्राइवर पासेआ गड्डी पर काबू नेईं रौह्ने करी पेश आया। सिड़क हादसे दी खबर थ्होंदे गै मकामी लोक मौके पर पुज्जे ते जख्मियें गी बाह्र कड्ढियै उ'नेंगी अस्पताल पजाया। अस्पताल च इक माह्नू ने लाज दे दौरान खीरी साह् लैता, जिसदी पन्छान मोहम्मद रुस्तम दे रूप च कीती गेई ऐ। उत्थै गै इक होर दी माड़ी हालता गी दिखदे होई उसगी जिला अस्पताल पुंछ रैफर करी दित्ता गेआ ऐ। अंतर्राष्ट्रीय बन्ने उप्पर पाकिस्तान इक बारी परतियै घुसपैठ करोआने दे कन्नै-कन्नै अदारें गी नशाना बनाने दी त्यारी च ऐ। सूह् दे चलदे पठानकोट थमां लेइयै जम्मू दे रतनू चक्क तक्कर अलर्ट जारी करी दित्ता गेआ ते सुरक्षा दे कड़े इंतजाम जेह्ड़े कीते गे न। पुलिस जेह्ड़ी मौके उप्पर ऐ ते तस्वीरें च बी तुस साफ जेह्ड़ा दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़ी औने जाने आह्ले दी तलाशी लैती जा करदी ऐ। इनपुट दे आधार उप्पर एह् पूरी कार्रवाई जेह्ड़ी कीती जा करदी ऐ ते एह्दे उप्पर ज्यादा जानकारी अस लागे साढ़े कठुआ सैहयोगी रंजीव मेहता हुंदे थमां लैने आं इस पूरे मामले उप्पर जानकारी। रंजीव जी, एह् जेह्ड़ा सुरक्षा व्यवस्था दे कड़े इंतजाम कीते गे न, एह्दे उप्पर पूरी जानकारी देओ। ते देवेंद्र जी, में दस्सां कि जे जेह्ड़ा एह् कल दा इनपुट कीते दा जारी, ते सुरक्षा एजेंसी जेह्ड़ी साढ़ी हिंदुस्तान दियां, एह् सीमा पार दी तरफा कोई साढ़े इलाके च कोई बड्डी घटना गी अंजाम देने आस्तै कोई मिलिटेंटें दी जेह्ड़ी फिराक च बैठे दे बी, और कुछ लांचिंग पैड न जेह्ड़े अंतर्राष्ट्रीय सीमा हीरानगर सैक्टर जां सांबा सैक्टर दे सामनै, उत्थै कुछ जेह्ड़ी ऐ बड़ी भारी संख्या च आतंकियें दी मूवमेंट जेह्ड़ी ओह् दिक्खी गेदी ऐ, जिसी लेइयै इक बड्डा अलर्ट, रेड अलर्ट जेह्ड़ा ऐ ओह् कल्ला दा जारी होए दा, जिसी इसदे बाद सेना जेह्ड़ी ऐ साढ़े इलाके जेह्ड़ी तैनात ऐ, रतनू चक्क कोला लेइयै ते कठुए तक जिन्ना बी एरिया ऐ, ओह्दे च जेह्ड़े स्कूल होंदे हे आर्मी दे, उ'नेंगी एहतियातन बंद कीता और बंद करने दा आदेश दित्ते दा। ओह्दे कन्नै कन्नै, देवेंद्र जी, में दस्सां कि एह् जेह्ड़ा अज्ज बी इक ट्रक फड़ोया, इक बड़ा बड्डा ट्रक फड़ोया, जेह्दे च तिन्न लोक हे और उ'नेंगी पुलिस ने जेह्ड़ा कठुआ इलाके फड़ेआ और हटनी मोड़ चौकी पर लेता और उत्थै पुछताछ कीती। ओह्दे बाद सुरक्षा एजेंसियें उं'दे चा इक बंदे गी जम्मू पर लेइयै, जेह्ड़े सूत्रें हवाले दा सानूं जानकारी मिली ऐ, ज्यादा जानकारी ओह्दे बारे च मिली निं ऐ, ओह् ट्रक केह् हा। और उसदे बाद इकदम गै कठुआ पुलिस हरकत च आई, एसएसपी खुद मैदान च आई गे और अज्ज दपैह्‌री उ'नें हीरानगर दा इक कंढी इलाके दा इक जंगल दे बिच ग्रांऽ ऐ, उत्थै बक्करवाल समुदाय दे लोक रौंह्दे न। उत्थै जाइयै सर्च दा इक बड़ा बड्डा अभियान छेड़ी दित्ता दपैह्‌री बेल्लै। ते उसदे बारे च बी, उत्थै बी कोई कुसै गी फड़ेआ फुड़ेआ ते हैनी, लेकिन उत्थै सर्च बड़े बड्डे पैमाने पर कोई 2-3 घैंटे उ'नें कीती, जेह्दे च एसएसपी साहब खुद आपूं उत्थै कन्नै रेह्। ते कुल मलाइयै जेह्ड़े एह् अलर्ट दे बाद जेह्ड़ा जिन्ना बी साढ़ा पुलिस दा जिन्ना सुरक्षा घेरा ऐ जां जेह्ड़ा बी उ'नें सुरक्षा घेरा उसी मजबूत कीते दा ऐ। लखनपुर कोला लेइयै लौंडी जेह्ड़ा साढ़ा कठुआ जिले दा लास्ट जेह्ड़ा नाका ऐ, उ'नें तक पूरा नेशनल हाईवे पर जेह्ड़ी ऐ सुरक्षा बढ़ाई दी ऐ। बार्डर इलाके च बी जेह्ड़े नाके तुसें दिक्खेआ दा, तस्वीरें दस्सा दे कि कि'यां आने जाने आह्ले गड्डियां जेह्ड़ियां ऐ, उ'नेंगी चैकिंग कीती जा दी ऐ। तो जेह्ड़ा एह् सारा सिस्टम जेह्ड़ा ऐ, क्योंकि G20 जेह्ड़ा जम्मू कश्मीर यूटी च होने आह्ला ऐ, उसी लेइयै पाकिस्तान च साढ़ा पड़ोसी मुल्ख ऐ, बड़ी बौखलाहट ऐ और कुछ आए दिन कुछ ना कुछ आतंकी घटना इत्थै उ'नें अंजाम देइयै ते इत्थूं दा म्हौल जेह्ड़ा ओह् बगाड़ने दी कोशिश करदा, क्योंकि ओह्दा इक्कै मकसद ऐ कि जम्मू कश्मीर गी डिस्टर्ब करना और अंतर्राष्ट्रीय बरादरी गी सनाना कि इत्थै कोई शांति निं ऐ, कोई विकास निं ऐ। पर सरकार ने जिस तरह कन्नै हून नकेल कस्सी दी ऐ, ओह् सानूं निं लगदा कि एह् कोई पाकिस्तान दे जेह्ड़े मनसूबे न, ओह् इत्थै कामयाब होङन। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। रंजीव मेहता होर कठुआ थमां साढ़े सैहयोगी जेह्ड़ी जानकारी सांझा करा करदे कि इक संदिग्ध गी बी जेह्ड़ा हिरासत च लैता गेआ ऐ, इक ट्रकै थमां हिरासत च लैता गेआ ऐ ते ओह्दे थमां पुच्छगिच्छ जेह्ड़ी कीती जा करदी ऐ। सूह् दे आधार पर, इनपुट दे आधार उप्पर जेह्ड़ी सुरक्षा व्यवस्था जेह्ड़ी कड़ी करी दित्ती गेई ऐ, सुरक्षा दे इंतजाम जेह्ड़े कड़े करी दित्ते गे न ते हर औने जाने आह्ली गड्डी दी जेह्ड़ी तलाशी लैने दे मगरा गै उसगी जेह्ड़ी अग्गें जाने दी इजाजत दित्ती जा करदी ऐ। 1947 च पश्चिमी पाकिस्तान थमां जम्मू कश्मीर आए लोकें दे भाग हून बदलोन लगे न। पश्चिमी पाकिस्तान थमां आए 5674 परिवारें गी उ'नें जमीनें दा मालिकाना हक थ्होन लगेआ ऐ, जित्थै ओह् ब'रें थमां रौहा करदे न। इस्सै कड़ी च अज्ज कठुए ते आर एस पुरा च द'ऊं बक्ख-बक्ख कैंप लाए गे, जिंदे च प्रशासन पासेआ वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजियें गी उंदियें जमीनें दे मालिकाना हक देने दी कार्रवाई कीती गेई। पूरी जो रेवेन्यू की टीम है, प्लस जो हमारे बाकी डिपार्टमेंट, सारी टीम एक जगह पे आए हैं। सारे हमारे यहाँ पे जो सीनियर ऑफिसर्स हैं, पटवारी से लेके ऊपर तक सारे अवेलेबल हैं, ताकि जो भी इनकी कोई प्रॉब्लम हो, जो कागजात पूरे करने हो, जो उनके कोई डाउट्स हो, उनको हम एक ही जगह पे ख़त्म कर सकें। वो सारे अपने डॉक्यूमेंट सबमिट करें और उसके बाद में हम उनकी फाइल को पूरा करके आगे भेज सकें। सबसे बड़ी चीज़ ये है कि उनको प्रॉपर गाइडेंस मिलनी ज़रूरी है। बहुत सारे ऐसे मिसकॉन्सेप्शंस होते हैं जो बात आपस में करके कि ये चीज़ नहीं होगी तो काम होगा ही नहीं। ये कैंप इसलिए लगाया गया कि उनको बताया जा सके कि अगर उनके पास कोई लिमिटेड कागज़ भी हैं तो उनको सबमिट कराएं। हम लोग कोशिश ये करेंगे कि उनका रिकॉर्ड पूरा करके हम उनकी फाइल ख़त्म करके उनको आगे सबमिट कर सकें। सीनियर सिटीजन की सहूलत के लिए एक बार तो उनको कैंप में आना पड़ता है, पर एक बार कैंप में आके सारे कागज़ दे देंगे तो उसके बाद में हमारे पास जब सारा डॉक्यूमेंटेशन आ जाएगा तो हम उनको आगे से कॉन्टैक्ट करेंगे। फर्स्ट को यहाँ चकरोही में एक बहुत मेगा कैंप लगा, जिसमें ऑनरेबल हमारे एलजी साहब भी वहाँ आए थे। तो उनके कहने पे ये सारा सिलसिला जो शुरू हुआ है कि हर तहसील पे, हर डिस्ट्रिक्ट पे, हर जगह जहाँ जहाँ हमारे वेस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी रहते हैं, वहाँ पे कैंपिंग की जाए और जल्द से जल्द इनकी फाइलों का जो है वो निपटारा किया जाए। दा जेह्ड़ा मेन मकसद ऐ एलजी दी जां डिप्टी कमिश्नर दी हदायत दे मताबक जेह्ड़ा असां एह् चुआला दे बिच रक्खेआ, मतलब पंचैत घर। एह्दे स्हाब कन्नै जेह्ड़ी बी रिफ्यूजियें दी फाइलां, कोई ऑब्जैक्शन लग्गे दा, कोई किसे किस्म दा, जां कोई डॉक्यूमेंट घट्ट ऐ जां कुछ, उसी क्लीयर करने वास्तै जेह्ड़ा असां मतलब कोई 26, 26 फाइलां जेह्ड़ियां साढ़े कोल आई दियां न। कर्नाटक च कांग्रेस पासेआ कीते गेदे इक चुनावी वायदे दा विरोध शुरू होई गेआ ऐ। कांग्रेस ने अपने चुनावी घोशणा पत्र च बजरंग दल गी बैन करने दी गल्ल गलाई ऐ ते कन्नै गै बजरंग दल ते बैन कीते दा इस्लामिक संगठन पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया गी इक्कै जनेहा दस्से दा ऐ। कांग्रेस दे इस चुनावी वायदे दे विरोध च बजरंग दल च मता रोह् ऐ ते पूरे देशै च कांग्रेस दे खिलाफ प्रदर्शन शुरू होई गे न। इस्सै दे तैह्त अज्ज बजरंग दल पासेआ रजौरी च बी प्रदर्शन करदे होई कांग्रेस दे खिलाफ मोर्चा खोह्लेआ गेआ। चुनाव के दौरान जो कांग्रेस ने अपना मैनिफेस्टो जारी किया है, उसमें बजरंग दल को बैन करने की बात कही गई है और बजरंग दल की तुलना जो है पीएफआई जैसे आतंकवादी संगठन के साथ की गई है। मैं उनसे ये पूछना चाहता हूँ कि जो बजरंग दल है वो राष्ट्रवादी संगठन है और उसकी तुलना आतंकवादी संगठन के साथ किस तरह से की गई है? बजरंग दल द्वारा पूरे देश में सेवा के कार्य जितने किए जाते हैं, क्या उनको दिखाई नहीं दे रहे हैं? और आने वाले समय में देश की जनता जो है वो जाग चुकी है और उनको मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। धन्यवाद। कल कर्नाटक के अंदर चुनावी मैनिफेस्टो कांग्रेस द्वारा एक जारी किया गया है, जिसमें बजरंग दल की तुलना पीएफआई जैसे आतंकी संगठन के साथ की गई है। और वहां पे उस मैनिफेस्टो में साफ साफ बताया गया है कि अगर यहाँ पे कर्नाटक के अंदर अपना कांग्रेस की सरकार बनेगी तो हम बजरंग दल को बैन करेंगे। हम उन्हें ये चेतावनी देना चाहते हैं कि बजरंग दल कोई एक परिवारवादी संगठन नहीं है। इनके कार्यकर्ताओं के अंदर समर्पण है। आज इतनी बारिश में भी देखिए, बजरंग दल के कार्यकर्ता रोड पे आके प्रोटेस्ट कर रहे हैं। और दूसरी तरफ अगर देखा जाए तो मल्लिकार्जुन खड़गे जी, वो पहले अपनी बुद्धि ठीक करें, उनकी बुद्धि खराब हो चुकी है। बजरंग दल प्रति वर्ष 1 लाख यूनिट ब्लड डोनेट करता है, कितने लोगों की जान बचती है उससे? क्या पीएफआई ऐसे करता है? क्या आज तक कांग्रेस ने कभी कोई ब्लड डोनेशन कैंप कहीं पे किया है? मैं कांग्रेस के जितने भी लीडर हैं उनसे पूछे, क्या कांग्रेस ने ऐसा कोई ब्लड डोनेशन कैंप किया है क्या कहीं पे? देशै दे दूर दरेडे इलाके च बिजली पजाने ते बिजली दे बुनियादी ढांचे दे सुधार गितै केंद्र सरकार ने केई स्कीमां शुरू कीतियां न। बा जिला उधमपुर दी तसील रामनगर दी पंचैत अमरोह मोड़ा सेरी वार्ड नंबर 1 दे लोकें गी हुनै तगर इ'नें स्कीमें दा लाह् नेईं थ्होई पाया। बिजली दे खस्ताहाल बुनियादी ढांचे इ'नें लोकें गितै हून परेशानी बनी गेआ ऐ। कनेहियें परेशानियें कन्नै झूजा करदे न अमरोह मोड़ा सेरी दे लोक, पेश ऐ इक रिपोर्ट। एह् तस्वीरां क्हानी बयान करा करदियां न बिजली दे खस्ताहाल बुनियादी ढांचे दियां। जमीन थमां किश फुट दूर एह् तारां जिला उधमपुर दी तसील रामनगर दी पंचैत अमरोह मोड़ा सेरी दे वार्ड नंबर 1 च लग्गी दियां न। जमीन गी छुहा करदियां एह् तारां कुसै बी बेल्लै बड्डे हादसे गी साद्दा देई सकदियां न। बिजली दी सप्लाई तारें दी इस हालत करी मकामी लोक परेशान न ते बिजली मैह्कमा सब किश जानदे होई बी अनजान ऐ। सेरी मोड़ा खंबा, बिजली दे बारे खंबा निं ऐ यरो। खंबे तारां बिल्कुल थल्लै, मकाना बी खतरा, कोई इसलै त्रुट्टी सकदा। उत्थै त्रै घुंडियां लाई दियां असें। ते आखो कोई दे, कोई दिंदा मनदा कोई निं ऐ, आखदे थुआढ़ा नांऽ गै निं ऐ जी। एह् बी कल ते ब्याह् साढ़ा, कोई 500-600 बंदा औना। टैंट लाने, कुत्थै लाने? तारां भुञां पेदियां सारियां। अस आखने महाराज खंबा लग्गी जान तां ठीक ऐ, होर केह् करना, बिजली होई जा तां। इ'यां मकान दा बी खतरा असेंगी। हां, बिल्कुल नीठियां तारां न भैं, 4 फुट उच्ची सारी ऐ। सनाचै कुसै, कोई समझदा निं भाशा। सर जी, इधर बहुत दिनों के खंभे लगे हुए हैं, वो बीच से थोड़े क्रैक हैं सर। तो तारें देख रहे हैं आप कितनी नीचे हैं, जो छोटे छोटे बच्चे चल रहे हैं इधर, कहीं तो इसको लग गए तो बस करंट लग जाए तो फिर जिम्मेवार कौन है इसका? तो सर, नीचे भी देख सकते हो आप कितनी नीचे तार आई हुई है इसका। तो हम यही चाहते हैं सर, ये हमारे जो पोल नए आ जाएं तो हमारी परेशानी दूर हो सकती है सर। पहले भी की है हमने दो तीन बार, वो बोलते हैं, अभी तो 2-3 दिन हुए, पहले खंभे आए थे इधर नज़दीक में ही, और अब उन्होंने कहीं और लगा दिए हैं। तो इसको जो इधर है ना, जो हमारा गांव का जो पंच, वो बोलता है आपके खंभे नहीं है इधर, वो दूसरी जगह पे लगा दिए उन्होंने। तो यही चाहता हूँ मैं, ये पोल लगे हुए हैं सारे नए आ जाएं तो ठीक ही रहेगा। परेशानी यही आ रही है सर, तो छोटे छोटे बच्चे आप देख ही रहे हो, तो कहीं तार को हाथ ही लग जाए तो फिर। जमीन गी छुहा करदियां एह् तारां ब्हाऽ दे चलने उप्पर आपूं चें बजदियां न ते इं'दे चा निकलने आह्ली चंगारियां फसलें ते मकानें गितै खतरा बनी जंदियां न। इ'यै नेईं, केई बारी एह् तारां त्रुट्टी जंदियां न ते भिरी केइयें-केइयें दिनें तगर ग्रां च बिजली बी बंद होई जंदी ऐ। बिजली दी बड़ी प्राब्लम ऐ। तो इत्थै एह् खंभे जेह्ड़ी लाइन लग्गी दियां, ओह् पिच्छें दूर न, बड़ी सिंगल, कुतै कुतै सिंगल लाइन लग्गी। तो हवा चलदी जिस बेल्लै, ते ओह् स्पार्क होंदे, जां बूह्टे बिच्चा दित्ती दियां न तारां। तो अस चाह्न्ने आं कि मतलब खंभे लग्गन जेह्ड़े हैन सैक्शन, ते तारां शारां ठीक लग्गन, ते तां गै सारे लोकें फायदा। हादसा बी होई सकदा, केईं बारी हादसे बी होंदे न। ते बूह्टे बिच्चा जेह्ड़ी ऐ तारां जेह्ड़े बिच्चा जादियां, कुसै बेल्लै बी स्पार्क होई सकदियां। ते तफान औंदा जेल्लै, ते फिरी ओह् नुकसान होंदा। देहाती लोकें दा आरोप ऐ जे माड़ी हालता च बिजली दे बुनियादी ढांचे करी उ'नेंगी म्हीने च किश गै दिन बिजली नसीब होंदी ऐ। बा मैह्कमे पासेआ हर म्हीने उ'नेंगी बिजली दा बिल पूरा भेजी दित्ता जंदा ऐ। ते बिल औंदा ते बिल पूरा औंदा ते बिजली जेह्ड़ी ऐ नेईं औंदी ऐ। जिसलै बिजली चली जंदी ते केईं बारी हफ्ता हफ्ता तक बिजली निं औंदी ऐ। ते फिर बिजली आह्लें ने कन्नै असें कंटैक्ट करना पौंदा, फ्ही ओह् औंदे बेचारे ठीक करी जंदे। लेकिन हून तुसें पता गै ऐ, बड़ा लम्मा लम्मा एरिया ऐ, इक इक आदमी बी दो दो त्रै त्रै ग्रांऽ दित्ते। तो साढ़े आस्तै प्राब्लम एह् ऐ कि बिजली निं होंदी इत्थै। बिजली दी तारें दी माड़ी हालता करी इस इलाके दे लोक कुसै हादसे गी लेइयै डर त्राह् दे म्हौल च जीन जीआ करदे न। केई बारी एह् लोक पंचायती मैंबरें दे कन्नै-कन्नै बिजली मैह्कमे दे अफसरें गी शकैत करी चुके दे न, वा हुनै तक्कर कुसै ने बी इ'नें लोकें दी शकैत दी कोई सुनाई नेईं कीती। रामनगर थमां वीडियो जर्नलिस्ट राहुल शर्मा दे कन्नै अश्वनी चंदेल दी रिपोर्ट। गर्मी दे इस मौसम च लोकें गी पीने दा पानी मुहैया करोआने गितै स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे तैह्त जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख इलाकें च पानी दे एटीएम लाए गे न, बा हुनै तक्कर इ'नें एटीएम थमां लोकें गी पानी नेईं थ्होआ करदा ऐ। इस अनदेखी करी जम्मू दे लोकें च बी मता रोह् ऐ। उंदे मताबक इ'नें एटीएम गी शुरू कीता जंदा ऐ तां एह्दे कन्नै राहगीरें गी त्रेह् मटाने गितै पानी थ्होई जाग। लगे हैं, एटीएम वाटर कूलर कहते हैं, स्मार्ट सिटी के तहत लगे हैं, तो बहुत अच्छी बात है लगे हैं, मगर इसको अभी तक इंस्टॉल नहीं किया गया। तो मैं यही डिमांड करता हूँ, अगर आपने ये इंस्टॉल किए हैं तो उसको चलाना भी चाहिए, क्योंकि आने वाले समय में गर्मी आ रही है, तो लोगों को शुद्ध पानी मिले, ठंडा पानी मिले। तो ये ना हो ये सिर्फ शो बोर्ड ही लग जाए, एक किस्म का एंटीक पीस ही लगता रहे, तो आम जनता का पैसा वेस्ट ना जाए, क्यों टैक्स पे ही पैसा है। तो एक देश के प्रधानमंत्री मोदी जी का भी सपना है स्मार्ट सिटी का। ये ना हो ये स्मार्ट सिटी सिर्फ कापियों और रजिस्टरों में, खातों में रहे। तो हम यही डिमांड करते हैं कि जल्दी से जल्दी इसको इंस्टॉल किया जाए, पानी की सुविधा दी जाए आम जनता को, कि जो फैसिलिटी देनी चाहिए आम जनता को मिलनी चाहिए। ये जो मशीन लगाई हुई है, ये मतलब जो है गवर्नमेंट ने इसके लिए, ये काफ़ी दिनों से बंद पड़ी हुई है और इसको ना चालू किया जाता है, ना पानी की सुविधा है। हम 1 रुपये लीटर भी पानी मिलेगा तो हमारे 20 रुपये में 19 रुपये तो बचते हैं। इसके लिए इसे जल्दी से जल्दी शीघ्र तैयार किया जाए, जो कि हम लोग पानी पी सकें। जो बाहर के यात्री आते हैं, यूपी, बिहार, झारखंड, कहीं से भी यात्री आ सकता है, ऐसी कोई बात नहीं है। तो उसे पानी के लिए तरसता है, पूछता है, "भाई अंकल, पानी चालू है कि नहीं?" तो हम बोलते, "भाई, नहीं है चालू।" अब चालू नहीं तो उसे हम कहते हैं, वो बटन भी दबाते तो बोलते, "भाई, इसे मत छेड़ो, मशीन ख़राब हो जाएगी।" इसलिए हम उसे परामर्श करते हैं सरकार से कि हमारी ये मशीन जितनी जल्दी चालू हो जाए, उतनी जल्दी शीघ्र किया जाए। सर, हम तो यही कहते हैं, यहाँ देखो, ये हर साल की तरह, मतलब कि कोई भी अगर देखो, विभिन्न राज्यों से इधर पर्यटक आते हैं, बाहर विभिन्न देशों से लोग आते हैं और पानी की किल्लत इतनी ज़्यादा हो गई है। अब देखो, अगर नहर से लेके आप केसी तक चले जाएंगे तो आपको कोई पानी की सुविधा नहीं मिलेगी। तो ये एटीएम मशीन वगैरह उन्होंने लगा दी है, मगर अदरवाइज़ इनको अभी शुरू नहीं किया गया। तो हम सरकार से यही गुजारिश कर रहे हैं, इसको जल्द से जल्द मुहिम, इसको जल्दी से जल्दी तेज़ किया जाए और पानी की सुविधा लोगों को प्राप्त किया जाए। सर, 1 लीटर तो अभी तो कुछ ऐसा है ही नहीं है, मगर ये तो अभी वादे ही कर रहे हैं, ऐसा तो है ही कुछ नहीं अभी तक तो। अभी तो जब ये शुरू होगा तभी पता लगेगा लोगों को कि क्या है कि क्या नहीं है। कठुए जिले च वार्ड नंबर 5 च खु'ल्लने जा करदी शराब दी दुकान दे खिलाफ लोक होई गे न। लोकें अज्ज आबकारी मैह्कमे दे खिलाफ प्रदर्शन करदे होई चेतावनी दित्ती जे ओह् इस दुकान गी इत्थै कुसै बी सूरता च नेईं खु'ल्लन देङन। प्रदर्शन करा करदे लोकें आरोप लाया जे इस इलाके च शराब दी त्र'ऊं दुकानें गी इजाजत दित्ती गेई ऐ, जिस करी बजार च आए आम लोकें गी केइयें परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ। सामने भी वाइन शॉप, यहाँ भी वाइन शॉप, नीचे भी वाइन शॉप। इस 20 मीटर, 25 मीटर, 30 मीटर के दायरे में तीन वाइन शॉपें खुली हैं। तो यहाँ मेडिकल शॉप जहाँ पे हैं, सीटी स्कैन जहाँ पे खुला हुआ है, वी मार्ट जहाँ पे है, लोगों के घर हैं, जहाँ पे किराने की दुकानें हैं, जहाँ सामने ब्यूटी पार्लर हैं। कम से कम हम आपके माध्यम से एडमिनिस्ट्रेशन को ये पूछना चाहते हैं कि सर, आप हमें बताइए कि कठुआ मंदिरों का शहर अभी शराबों का अड्डा बन रहा है। ये कितनी वाइन शॉपें खुलाएंगे हमारे यहाँ वार्ड नंबर 5 में और 6 में या 7 में या 8 में, पूरे कठुआ में? तो हम यही कहना चाहते हैं कि जितने भी जो लोग हैं, जो शराब माफिया जितने भी हैं, ये हमारे कठुआ के लोकल लोग भी हैं, इनको भी शर्म आनी चाहिए कि हमारे लोगों की ज़िंदगियों के साथ क्यों खिलवाड़ कर रहे हो, क्यों माफियों के साथ आप लोगों ने अपना एक तालमेल बनाया है। हमारे कठुआ के 10 लोग हैं जो इस माफिया के साथ रले हुए हैं, इनका अपना बखरा ही एक ग्रुप बनाया हुआ है। उस ग्रुप के साथ ये क्या कर रहे हैं, जगह जगह ये जितनी भी जो वाइन शॉपें खुल रही हैं, हमारे लोकल कठुआ के लोगों के नाम पे है। रिंग रोड दे निर्माण कम्मै दे कारण मीरा साहब थमां गाजीपुर जाने आह्ली सिड़क माड़ी होई चुकी दी ऐ। मकामी लोकें दे मताबक पानी दी निकासी नेईं होने दे कारण रिंग रोड दे अंडरपास च बरखा दे मौसम च पानी जमा होई जंदा ऐ। पानी इस कदर ज्यादा होंदा ऐ जे इसगी ना ते कोई गड्डी पार करी पांदी ऐ ते ना गै कोई इसगी पैदल करी सकदा ऐ। इ'नें लोकें सरकार थमां उं'दी इस परेशानी दा नबेड़ा करने दी मंग कीती ऐ। जेह्ड़ा रोड गाजीपुर तों मीरा साहब जांदा ऐ, पुल जेह्ड़ा बना दा, रिंग रोड बना दा ऐ, ते एह् हाई फ्लोर पुल जेह्ड़ा, ओह् निं, जेह्ड़ा थल्ले पानी 2-2 फुट चढ़ी जंदा, बंदे जाने आने दी बड़ी परेशानी, ना गड्डी चढ़दी ऐ, ना बंदा जाई सकदा। सानूं एह् बड़ी परेशानी ऐ, एह्दा कुतै कोई हल होना चाहिदा और इ'नूं पद्धरा करके बनाना चाहिदा। यही साढ़ी समस्या बड़ी। किन्ने इलाके दे लोग? एह् ते कम से कम कोई 30-35 पिंड न जिन्हां नूं परेशानी आ रही ऐ। एह् मरालिया हो गेआ, एह् गाजिया हो गेआ, कीर पिंड, नौल तक, मेसियां, कंडा कुंडा, कोटली, सनाह, सारे लोक जांदे न, गड्डियां, बहुत बुरी हालत ऐ। पानी 2-2, 3-4 फुट होई जंदा जद बरखा आंदी ऐ, ते एह्दा कोई ना कोई समस्या होनी चाहिदी ऐ हल। कोई एक्सीडेंट बगैरा होंदा? एक्सीडेंट होने दा ज्यादा खतरा, डिग्ग पैंदे लोक बेचारे। प्रॉब्लम है जी, मीरा साहब तों गाजिया रोड है, इधर तकरीबन आम रोड चलता है, जिन्ना पानी ऐ बारश दा, इन्ना खड़ा होई जंदा, 2-2, 3-3 फुट्ट। लोकें गी एह् निं पता भाई दलदल ऐ, थल्लै की ऐ। ते जेह्ड़े बच्चे पैदल जंदे न स्कूल पढ़ने आह्ले, दूए त्रिये, ओह् लंघने निं होंदा, इन्ना पानी ऐ। जिन्ने बूट बगैरा पेदे, ओह्दे भिज्जी जंदे न। ते भिज्जने दे बाद उ'नेंगी इन्नी परेशानी ऐ हद्द तों जैदा। जिन्ने बनसाह तों ला के जिन्ने इद्धर ख'लके इलाके न, दरबैर तो लोक इद्धरूं पैदल जंदे न, ओह् सारें गी ओह् परेशानी। हूनै दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।